खाली पड़े हुए हैं मेरे हाथ देख लो, कोई नहीं है आज मेरे साथ देख लो। मैं जिनको दस्तयाब रहा कल्बो जान से, वो जाते जाते कह गए औकात देख लो। जरा कभी मेरी ਚੰਗਾ ਹੁੰਦਾ ਤੈਨੂੰ ਦਿਲ ਨਾ ਦਿੰਦੇ, ਚੰਗਾ ਹੁੰਦਾ ਤੈਨੂੰ ਦਿਲ ਨਾ ਦਿੰਦੇ, ਦਿਲ ਦਿੱਤਾ ਫਿਰ ਟਿਲ ਨਾ ਦਿੰਦੇ, ਤੇਰੀ ਥਾਂ ਕੋਈ ਹੋਰ ਹੁੰਦਾ ਕਸਮੇ ਰੱਬ ਦੀ ਛਿੱਲ ਨਾ ਦਿੰਦੇ। हकीकत ख्वाब तू। तो अब ऐसा करते हैं, सितारे बांट लेते हैं, जरूरत के मुताबिक हम सहारे बांट लेते हैं। मोहब्बत करने वालों की तिजारत भी अनोखी है, मुनाफा छोड़ देते हैं, खसारे बांट लेते हैं। तेरा फितूर जब से चढ़ गया। मिलना था इत्तेफाक, बिछड़ना नसीब था। हाय हाय हाय। मिलना था इत्तेफाक, बिछड़ना नसीब था। मिलना था इत्तेफाक, बिछड़ना नसीब था। वो इतना ही दूर हो गया जितना करीब था। तू ही हकीकत ख्वाब तू। मजनू सी मजदूर नहीं सी, मेरे अगे खंग नहीं सकदा। मजनू सी मजदूर नहीं सी, मेरे अगे खंग नहीं सकदा। इश्क मुहब्बत रिज्क तवज्जो मर सकदा वा मंग नहीं सकदा। क्या कहना चाहते हैं? इमरान भाई एक शेर सुना देता हूँ आपको। सुनाइए। वाह। कहते किसे आखिया मियां मजनू नू तेरी लैला रंग दी काली है, आए ਦਿੱਤਾ ਜਵਾਬ ਮਿयां ਮਜਨੂ ਨੇ ਚੱਲਿਆ ਤੇਰੀ ਅੱਖ ਨਹੀਂ ਵੇਖਣ ਵਾਲੀ ਹੈ। ਆਏ। ਉਹ ਜਿੱਥੇ ਦਿਲ ਆ ਜੇ ਉੱਥੇ ਕੀ ਗੋਰੀ ਤੇ ਕੀ ਕਾਲੀ ਹੈ। दरिया तू ही प्यास तू। या तो मेरी जुबान झूठी है, बेशक बेशक। या तेरा जायका नहीं कोई। या तो मेरी जुबान झूठी है, या तेरा जायका। या तेरा जायका नहीं कोई। अब तुम्हें मेरी याद आई है, शायद अब दूसरा नहीं कोई। कसूर तो बहुत किए हैं जिंदगी में साहिब, कसूर तो बहुत किए हैं जिंदगी में साहिब, मगर सजा वहीं मिली जहां बेकसूर थे। मैंने रोया तुझे ढूंढ ढूंढे। क्या हुस्न इत्तफाक है उनकी गली में हम, क्या हुस्न इत्तफाक है उनकी गली में हम, एक काम से गए थे हर काम से गए। रुको तो तुमको बताएं, वो इतने नाजुक हैं। कली अकेले उठाएं, वो इतने नाजुक हैं। आई बोसा दिया फूल ने बना डिम्पल, उजाले जिस्म दबाएं वो इतने नाजुक हैं। उजाले जिस्म दबाएं वो इतने नाजुक हैं। हर एक काम को मुख्तारे खास रखते हैं, हर एक काम को मुख्तारे खास रखते हैं। सो इश्क खुद ना लड़ाएं वो इतने नाजुक हैं। मैंने कभी ना सोचा तुझे, बस रोया यूं ही खुद। दुआ की तलाश में रहा दुआ को छोड़कर, मैं चल ना सका इस दुनिया में खताओं को छोड़कर। फिरा हूँ मैं अपनी हसरतों पर एक बार, हर चीज खुदा से मांग ली मगर खुदा को छोड़। सुन साया तेरे इश्क दिया खैरा मन। तेरे आंखों की सहूलत हो मुयस्सर जिसे, वाह। तेरे आंखों की सहूलत हो मुयस्सर जिसे, वो चांद सितारे कहाँ देखेगा। एक हो हुस्न और हुस्न भी तेरे जैसा, एक हो हुस्न और हुस्न भी तेरे जैसा, वो दिल के कसारों को कहाँ देखेगा। ए कलम जरा सलीके से चल, तेरे नोक के नीचे मेरे महबूबा का नाम आया है। अब तेरी शिकायत किससे ही करें, हमने हर शख्स से कहा था कि तुझसे बेहतर कोई नहीं। फोन से लिखा आंसर से मिटाया, फोन से लिखा आंसर से मिटाया, मैं तालब इलम था तुमने आशिक बनाया। आशिक बनाया, आशिक बनाया। है सारी खुदाई फकत तेरी सूरत, निगाह की रसाई फकत तेरी सूरत। न दुनिया न दौलत न उकबा न जन्नत, दिल में बसाई फकत तेरी सूरत। और हम ऐसों के दिल को लुभाने की खातिर खुदा ने बनाई फकत तेरी सूरत। सुन साया तेरे इश्क दिया परिंदा हूँ मैं
مجھے میرا آسماں چاہیے. پرندہ ہوں میں, مجھے میرا آسماں چاہیے. پنکھ ہے پاس میرے, جنہیں پر رکھنے کے لیے اڑان چاہیے. حقیقت خواب تو. شخص اٹک گیا ذہن میں کچھ اس قدر, نہ دوا نہ دبا نہ تعویذ رہا کارگر. ہمارے ہر ستم پہ مسکرانا ہم کو آتا ہے. لگاؤ آگ پانی میں بجانا ہم کو آتا ہے. بجانا چاہتے ہو تو بجا ڈالو ہوا بن کر. محبت کے چراغوں کو جلانا ہم کو آتا ہے. تیری گلیاں گلیاں تیری گلیاں. یہی درس دیتا ہے تمہیں ہر شام کا سورج, یہی درس دیتا ہے تمہیں ہر شام کا سورج. مغرب کی طرف جاؤ گے تو ڈوب جاؤ. گھر سے نکلا تو سمجھ آئی مجھے, دیکھتی رہتی ہے ہمسائی مجھے. گھر سے نکلا تو سمجھ آئی مجھے, دیکھتی رہتی ہے ہمسائی مجھے. تم محبت کے لیے ٹھیک نہیں, ٹھیک کہتا تھا میرا بھائی مجھے. آہٹ سی کوئی آئے تو لگتا ہے کہ تم ہو, سایہ کوئی لہرائے تو لگتا ہے کہ تم ہو. سندل سے مہکتی ہوئی پرکیف ہوا کا جھونکا کوئی ٹکرائے تو لگتا ہے کہ تم. حقیقت خواب تو. کچرے میں پڑی روٹیاں روز یہ کہتی ہیں, کچرے میں پڑی روٹیاں روز یہ کہتی ہیں, کچرے میں پڑی روٹیاں روز یہ کہتی ہے کہ پیٹ بھرتے ہی انسان اپنی اوقات بھول جاتا ہے. میں نے رویا تجھے ڈھونڈ ڈھونڈ. کہ بے عمل دل ہو تو جذبات سے کیا ہوتا ہے. بے عمل دل ہو تو جذبات سے کیا ہوتا ہے. زمیں بنجر ہو تو برسات سے کیا ہوتا ہے. اور عمل ضروری ہے تکمیل تمنا کے لیے, ورنہ رنگین خیالات سے کیا ہوتا ہے. السلام علیکم. وعلیکم السلام. نام آپ کا؟ مہنور. مہنور, کیا کہنا چاہتی ہیں؟ میں پوئٹری سنانا چاہتی ہوں آپ کو. اچھا. ہر پھول خوشبودار نہیں ہوتا, ہر دوست وفادار نہیں ہوتا. نظروں سے ملتی ہیں اکثر نظریں, نظروں سے ملتی ہیں اکثر نظریں. ہر نظر کا مطلب پیار نہیں ہوتا. کوئی روکے تو کبھی رکنا نہیں, زندگی میں کسی کے آگے جھکنا نہیں. کوئی روکے تو کبھی رکنا نہیں, زندگی میں کسی کے آگے جھکنا نہیں. نیندیں پوری ہو نہ ہو, محنت کرنے سے منہ موڑنا نہیں. چلو پھر سے محبت کی نئی بنیاد رکھتے ہیں. ہم ہی پابند رہتے ہیں, تمہیں آزاد رکھتے. میں تو سمجھا تھا کہ تو ہے تو درخشاں ہے حیات, تیرا غم ہے تو غم دہر کا جھگڑا کیا ہے. تیری صورت سے عالم میں بہاروں کو ثبات, تیری آنکھوں کے سوا دنیا میں رکھا کیا ہے. عشق جو ذرا سا تھا وہ بڑھ گیا رے. یہ دیکھ کر بھی کہ آنکھ ہماری نم ہے, دیکھ کر بھی آنکھ ہماری نم ہے. تو کہتا ہی رہا کہ گنہگار ہم ہیں. غلطی تیری نہیں کہ تیرے شہر میں تو وفادار لوگوں کی تعداد ہی کم ہے. میں نے تان ہی دی تھی پستول اس کے عاشق پر, پھر اس نے کہہ دیا تمہیں میری قسم. بتاؤ یاد ہے تم کو. سنا ہے تیرے شہر میں وفا ملتی ہے, ٹوٹے دلوں کو بھی دعا ملتی ہے. یہی سوچ کر آئے تھے تیرے شہر میں, یہاں تو دل لگانے کی بھی سزا ملتی ہے. مس نوین, یہ آپ کی نظر ہے. اچھا آئے ہوئے. رک جاؤ کہ اب زخم سنبھالے نہیں جاتے, یوں سنگ تو غیروں پہ بھی ڈالے نہیں جاتے. ایک دن میں تیری یاد کے جنگل میں چلا تھا, اب تک وہ میرے پاؤں کے چھالے نہیں. میں جب اپنے خدا سے ملوں گا یہ پوچھوں گا, میں جب اپنے خدا سے ملوں گا یہ پوچھوں گا, کن جب پہلی بار کہا تھا کون سا لفظ ایجاد کیا تھا. دیکھنا اس دن ثابت ہوگا پہلا لفظ محبت ہوگا. کیسے آپ؟ میں بالکل ٹھیک ٹھاک ہوں, آپ کا کیا حال ہے؟ سب جانتے ہیں کہ زندگی بے حال ہے, سب جانتے ہیں کہ زندگی بے حال ہے,
मगर फिर भी पूछते हैं कि क्या हाल है। क्या नाम है? क्या कहना चाहेंगी? मैं शेर सुनाना चाहती हूँ। सुनाइए शेर। वो रास्ते तर्क करती हूँ, वो मंजिल छोड़ देती हूँ। जहाँ इज्जत नहीं मिलती वो महफिल छोड़ देती हूँ। ताल्लुक यूं नहीं रखा कभी छोड़ा, मैं जिसको छोड़ देती हूँ मुसलसल छोड़। एक सलाह है, किसी को आसानी से मत मिल जाना, लोग कदर नहीं करते। तू ही हकीकत ख्वाब तू, देखा मैंने तुझको तेरे गेसू संवार के, जीता हूँ मैं तो बस तुझ पे हार के, मांगे जो कोई तेरे नाम का सदका, मैं खुद को फेंक दूं तेरे सर से वाला। उसी के सामने बेइख्तियार होता हूँ। क्या कहने मैं जानबूझ के उसका शिकार होता हूँ, मैं जानबूझ के उसका शिकार, इसीलिए मैं पसंदीदा कैदी हूँ उसका, इसीलिए मैं पसंदीदा कैदी हूँ उसका, मैं उससे पूछ के उससे फरार होता हूँ। इश्क जो जरा सा था वो बढ़ गया रे, तुझसे बिछड़कर इतना सा फर्क पड़ा, तुझसे बिछड़कर इतना सा फर्क पड़ा, तेरा गया कुछ नहीं, मेरा रहा कुछ नहीं। घर की इस बार मुकम्मल में तलाशी लूंगा, गम छुपाकर मेरे माँ बाप कहाँ बैठते थे। एक मुद्दत से तुझे दर्द में रखा जिसने, वो मोहब्बत में कलंदर भी तो हो सकता है। तेरे कूचे में आया है जो गुलामों की तरह, तेरे कूचे में आया है जो गुलामों की तरह, अपनी हस्ती का सिकंदर भी तो। सुन साइया तेरे, दो चेहरों का बोझ मत उठाया करो, दो चेहरों का बोझ मत उठाया करो, जब दिल ना मिले तो हाथ ना मिलाया करो। हकीकत ख्वाब तू, दुनिया में मिल जाएंगे आशिक कई, पर वतन से कोई हंसी सनम नहीं होता। हीरो में लिपट कर सोने से सिमट कर मरते हैं कई, पर तिरंगे से खूबसूरत कोई कफन नहीं होता। इश्क जो जरा सा था वो बढ़ गया। हर बार रस्में जुदाई न दिया कर, हर बार रस्में जुदाई न दिया कर, अगर तू मेरा नहीं तो मुझे दिखाई भी न दिया। मैंने रोया तुझे ढूंढ ढूंढ। कौन कहता है मुलाकात मेरी आज की है, कौन कहता है मुलाकात मेरी आज की है, तू मेरी रूह के अंदर है कई सदियों से। तू मेरे कि मेरे घर में पड़ी माचिस की डिब्बी ने बताया कि आग लगाने वालों की कीमत 2 कौड़ी की होती है। जिसके आने से मुकम्मल हो गई। हमसे पूछो कि मोहब्बत में खसारा क्या है, आए हमसे पूछो कि मोहब्बत में खसारा क्या है, वाह, जान लेकर भी कोई पूछे कि हारा क्या है। आए एक उम्र कटी जिनकी वफादारी में, वो कहते हैं तुम तो पागल हो, तुम्हारा क्या है। क्या नाम है आपका? मेरा नाम हिना, और मेरा एक शेर है, दिल को हसरते आरज़ू न मिली, किसी को हम न मिले, ए ताबिश हमें तू न मिले। सुने असी करोड़ दा, वेख्या ते लख दा, राह पिया ते 100 दा, वाह पिया ते कख दा। कुछ नहीं, कुछ भी नहीं अगर तेरा किरदार नहीं, कुछ नहीं, कुछ भी नहीं अगर तेरा किरदार नहीं, तू फलां इब्ने फलां है ये तो मयार नहीं। तू ही दिल की बेकरार, तेरी हर बात को गवारा करके, तेरी हर बात को गवारा करके, दिल के बाजार में बैठे हैं खसारा करके। आते जाते हैं कई रंग चेहरे पे मेरे, आते जाते हैं कई रंग चेहरे पे मेरे,
लोग बनाते हैं मजाक मेरा, जिक्र तुम्हारा करें। ये बात सच है कि ऐसा जरूर लगता है, ओए उसे करीब से देखूं तो दूर लगता है। मुझे पता है साजिश उसी की है, लेकिन मैं क्या करूं वो मुझे बेकसूर लगता है।